संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ब्लॉग तो नहीं बनाना चाहिए, पर आज कुछ नहीं करत हन, घर में हन संगवारी हो। और घर में एकर सेती हन, थोड़ा तबीयत खराब हे फुग्गी के, तो एला ले जाथन डॉक्टर यहाँ। और एकर अम्मा तैयार होथे और ज़्यादा कुछ नहीं है, थोड़ा से वही नॉर्मल हवे, बुखार टाइप के हल्का हल्का। तो फिलहाल अभी हमन जाथन वहीं। हाँ, चाची चाचा मन आ गे हो फुग्गू, चाची मन आ गे। तोर चाची चाचा मन आ गे हो। चाची चाचा मन आ गे। नहीं लगता रे पापा। ओ दे। ओ दे। ओ दे आ गे। ओ दे आ गे। अउ कति ले आथव? गाँव डहर ले। हमन गाँव जाथन, तुहरे गाँव डहर। अच्छा। कौन गाँव जाथव तुम? नांदल। नांदल, नांदल। काबर रे? डॉक्टर मेर कहि दे। डॉक्टर मेर। सूजी लगवाबो चाचा। अउ पैसा कोन दिस हे? काबर रे? खाबे? मत खा। चल, मैं गाड़ी लावँव फुग्गू। मैं आत हँव। कति ले आथव यार? अचानक को कमलेश भी तो आत का ना? हाँ। मन गारन डहर बुला दे। नवागढ़। हाँ। डॉक्टर सुई लगा दी। ले, ऐसे दवाई बस दीही। पहिन ले न बेटा, पहिन ले। चल, दवाई बस दीही, दवाई। सूजी नहीं लगवावन। सूजी नहीं लगवाना है? हैं? सूजी नहीं लगवावन? लगवावन, ठीक है। दो दिन के अउ लगे बिचारी में से। हाँ। अभी तो कनाने होइस गा दवाई पीस तो। अम्मा जाबे? आवत हो दे अम्मा। ले पाहूँ बेटी। मैं गाड़ी निकालत हूँ। बैठ, बैठ, पाछू बैठ ना, पापा संग, अम्मा संग। संगवारी हो, आगू में बैठूँ कहत हे, तबीयत खराब हे बहिनी के। अभी ठीक होही। डॉक्टर घर जाए के नाम। टंच हो गई एकदम। चला। खांसते छे। चल, पाछू बैठ बेटा। तो संगवारी हो, बुआ मन ह छट्ठी वट्ठी गे रिहिस ना, तो ओती ला आए हे। बाकी ओकर मन से बाद में मिलबो। है ना? आज ले चल दी था तो। आज ले, हाँ, जा भी सकत हे। अभी हमन जाबो। जब पाछू बैठ ना बेटा, पाछू में रे। ए, टॉनिक दिस का हो? कोन में लगे सूजी? तैं रो नहीं हस? के सूजी लगे, बता दे बेटा। पाँच? पाँच सूजी लगे। सिपला। डाल बेटा एमा। डाल, डाल दे एमा, डाल। कौन सा वाला है? चल घर जाओ फुग्गू। पास्ता खाना का हाथ दे कर कहीं दे बेटा, चिप्स हो गया। मीठा बता। का खाबे? हैं? पास्ता के ना जीवात गई है। कामा खाबे? चिप्स दे दे। केक ले ली का? दे, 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 दे। एक ठे दे दे। कामा के? आइसक्रीम। एमा खा ले केक। कतना वाला जी? दे देना। दे दे। अउ केक दे दे। जमा दे दे। केक ला दो ठन दे दूंगा। हाँ, कर दे। चल, ठंडा ठंडा खात हे तो 10 हो गए। गुड्डू। वैसे ठंडा नो हे, मीठा बस हवय, है ना? थोड़ा से, हाँ। खाली ऊपर बस में लगी बस। चल, चलबो अब घर। हैं? फुग्गू बता, का गाड़ी हो? भैंसा गाड़ी। हमरो घर हे ना भैंसा गाड़ी इसने। देखो कैसे, कैसे। ओ, कैसे क्रियांश? बहुत दिन बाद देखत हँव लगा। सब बने बने? आईफोन लेही एकर पापा एकर। हाँ पवन, आईफोन लेबे एकर बर। तब बने मना बर्थडे का। का बाजे? बक्सा। बक्सा। ए, देख ना तोर पैंट ला, गत ला देख पहिली कइसे ना। मतलब अपने नाचे हे। अउ घुरवा म घोंडा हे। हाँ। कभू नाचे नहीं तइसे। त मैं तो, अब मैं सड़क में सुते रहे, कोन ह दौड़त जात रहिसे, कमलेश सुते ही ठीक हे। मैं सड़क में सुते रहे अउ कोन गिर गे, इसे कि नहीं, भौजी दौड़त जात रहिस। एकर भारी नचान भैया, कमलेश अउ एकर। त कमलेश को लात करते। वो देख ला ना, राजा होंडा। मन गार्डन घूमे ल गए। चल दी भैया। नवागढ़ के हाँ। सुकृति मन चल गार्डन। शीतला मंदिर। सुकृति भी गए? सुकृति अउ पूजा, कमलेश अउ भौजी, तीन जन हे। तीनों जन चल दिन भैया। आना तैं पापा, आना, आना, एती आ कपड़ा पहनवा। एती आ। चंगा हो गया एकदम। संगवारी हो, मोर भाई नवागढ़ गे रिहिस हे अउ मोमोज लाहे। तैं खाएस मोमोज? मैं नहीं खाए। तैं खाएस पोकी मोमोज? देखा तब पता चलही कि कइसना रहिथे। ओ गणेश भगवान के लड्डू नहीं रहिथे का? गणेश भगवान के लड्डू तो इस लहसुन टाइप के रहिथे। नहीं खाए। अरे तो दिखावे ना। ये लाइक नहीं, वो दे नहीं खाना। ये दे। दिखान बन गया, काट निकाल के दिखाना। फरा जैसे हुआ का? हाँ, संगवारी हो, ये रहा मोमोज। हवा ना लहसुन टाइप। दिला देख, दिला देख ना, दिला देख ना। बलाया तो नहीं आवत रहिस हे। फुग्गी ल खांसी हे, नहीं खावे। हाँ भाई, फुग्गी सूजी देवाना, आज फुग्गी नहीं खाए। फरा जैसे बनाए कि नहीं ला, है ना? फरा। पत्ता गोभी। कौन मेल नहीं चिला? और? सो काय वो है? वो मसाला उसाला डाल के वो ले है, राजस्थानी वाला। फ्राई करे रहिथे। तो खा फुग्गी। चल खा। दबाओ। फुग्गी ल खाए चटनी मत खा, दिखाना ते। नया देखत ना पहली। तनी खच गा। खान देगा। हाँ। तो संगवारी हो, खाए बर तको लजाथे गा। हाँ भाई। ये। तो चाची ले दे वो फुग्गू, तो चाची नहीं दे तो। खान दे खेला। तो कैसे जगह में बैठे हे, गिरबे ता? तबे तैसे सोच बैठ जा। एमा खांसी आथे कहा। ऐसने खाही त खांसी आथे। तो संगवारी हो, आज के वीडियो यही तक रखबो। मत खा बेटी, मत खा मिर्चा हो। एती खाए में व्यस्त हे, एकदम तीखा में खाऊं इसे करके बोलत हे। तो संगवारी हो, मिलबो इसने अउ दूसरा ब्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। फुग्गी बाय कहि दे, फुग्गी बाय संगवारी हो कहि दे। एक नंबर बोलथे ना, बाय संगवारी हो। शाम के समय हरे, ठीक हो गए, थोड़ा ठीक हो गए।